कोई 2 रुपया में, रुपया खांड में बो बिक गयो, बी टेम में बिसाई बिकतो। सोच चुको के रुपया मेला के मांय कम बठिया र कांई करां, सोच करतो करतो आवो। एक तिरायो चौरायो पड़ो, रोड उन जाई, उन जाई। बठे एक गंडकड़ी पड़ी, तच कर करारी रोटी घालेड़ी कोई। थारा साथी जाट को दही दूध खाएड़ी। बी जाट के मांय पड़ी जणा बी कन कामड़ो हो, तो बी कामड़ा रावळ ऊपर बैठ गयो। ऊपर बैठ्यो। ऊपर बैठ्यो ने बा गंडकड़ी यां करियो ने बा रिप्या बी नारेळा पे रिप्या का खुला रिप्या, आज बे रिप्या पड़गा। जे मार्बल खरीदवा ने बाणियो जा। बो बाणियो बी तिराया पर देख, अर कियो रिप्या पड़्या है, और आदमी कियो, ओ पकड़िया कांई बैठ्यो है, कांई है करी। तभी गाड़ दिन बठीन डाट नीचो उतर बो सेठ कियो, अरे भाई कांई है? तू कांई दाब मेल्यो तळा ने, रिप्या पटक मेल्या कियां? के यार बोल्यो रे रे तू, थारे गेले जा। तो ही कियो, बता तो सरी यार, अलबत्त तो राजस्थान को है तू कियो, रंगीला राजस्थान को आदमी है, मैं मार्बल लेवा जाऊं। तू कियो थारे गेले जा यार, मैं दाम छाप रियो हूँ, दाम छापा की मशीन है जो कि मैं म्हारा मौज में हूँ यार। तो के यार इन देवे भी है कि तू चीज किसी कोनी बिकेगी, द्यूं तो हुई। तो बोल कियो कांई मोल? कियो ए रुपया चुगर माला खींचा में घाल। अर लाख लेसी उनका रुपया। हर 3 घंटा में एक करवारी छापेली। बस लाख रुपया घाल दे कियो और पड़िया जगह घाल दे। और आजा इठे ने पकड़ा दूं। राधा स्वामी, राधा स्वामी, राधा स्वामी, दाता। सिस्टम बता दे रे। बेगाराम जी आपके बीच में। आपणे मार्बल लेबा जाए तो निसरियो। अब जरूरत कांई है मार्बल की? हाँ तो आओ कियो। भाई रुपया घाल खींचा में कियो 3 घंटा बाद के मायने एक तो छाप दिया बाहर तू घाल्या सामने। 3 घंटा दिए कान पकड़्या रे कियो। बाद में कियो आ छापेली को 10 मिनट कियो गड़े गड़े गुड़ा देली रिप्यो ही रिप्यो। 3 घंटा बजना इंतजार कर कियो। बो बा रिप्या ने घालर टांची लगाई जो बो तो घर आय लिया। बाण कियो कादरिया पकड़िया बैठो रियो और 4 बजीर बा टेम हुई। अर के खींचा बा कांदळा ने खींचाड़ बा मायने ची ची कर बा बीम जंगल जाती वो भी कामड़िया में। कियो रिप्या कोनी फीकर मायने चीचाड़ा हो रिया है, इको मतलब देखा। जब पल्लो उघाड़्यो तो बी पल्ला के बा लेटी लाग री मेलो। अरे कियो मशीन तो आ तो कियो खराब होगी। अर कियो आ तो कियो गिर्स भगा दियो, बैरिंग तोड़ दियो। कांई करां? कियो आई करो तो सुधरी जे जणा है कोई काम हो। जणा बठूं हूँ एक ने भाई कोई ने कहवा भाई तैयार करवावा। बी कामड़ियो एक हुयो और वो लेटगो एक तो के पकड़ बा गंडकड़ी दी टांची। वो पछ निंगे करी रे कियो पकड़ जो मशीन म्हारी है रिप्या छापाली। अर गेर में रह कियो। मैं लूटल करी कोनी। डाट जो, डाट जो, डेढ़ खींवा जी को साथी। अरे कियो सेठ किए फिरे है, कियो यार मशीन ली। अरे ये की गड़बड़ करी, कियो चल चूतिया किसी मशीन बा घटी कियो तो गंडकड़ी है, कां की मशीन ही। कळा हूँ नाको काट दिया जाट सी चीज में। झट विद्या कोनी।